Sakdana halat pe do insyaallah ngas dikana labbaik tang mana ya tang sa jawab tang cha
लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक या रसूल अल्लाह, लब्बैक या हुसैन, लब्बैक या हुसैन, लब्बैक या हुसैन, लब्बैक या ज़ैनब, लब्बैक या ज़ैनब, लब्बैक या ज़ैनब, लब्बैक या अब्बास, लब्बैक या अब्बास, लब्बैक या महदी, लब्बैक या महदी, लब्बैक या महदी, लब्बैक या महदी, लब्बैक या महदी। आले सऊद जबनी अंत मुर्दाबाद तांचा, आले सऊद, आले सऊद, आले सऊद, आले सऊद। बहुत बहुत शुक्रिया, जज़ाकुमुल्लाह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, व बिही नस्तईन, इन्नहु खैरु नासिरिन व मुईन। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन, मुहम्मदिन व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन, व लअनतु दाइमतु अला अदाइहिम अजमईन मिन यौमिना हाज़ा इला लिक़ाइ यौमिद्दीन। अम्मा बाद, क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी किताबिहिल मजीद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, क़ुल ला अस्अलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फ़िल क़ुरबा। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। हाज़रीन मजलिस, उलमाए किराम, सादात इज़ाम, मोमिनीन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुह। दिनिगे दे मुसीबती यक़पेनुक चौपदुल्ला इमाम असर अज्जलल्लाहु ताला फ़रजहु शरीफ फ़यक़ुला तस्लियत व तअज़ियत रज़बत व यतं तमाम हुज़्ज़ार मजलिस ला इन्हिदाम जन्नतुल बक़ीद यक़पे मौक़े का तस्लियत रज़बत दिजक़पो तमाम आलम इस्लाम ला सियाह दिन रोज़े सियाह इन दिजक़पेनुक आले सऊदिस दोचोख जिनायत चिक मल्लख्योस कि तमाम आलम इस्लामी गो थुरुक छचुक्स, तमाम आलम इस्लाम लक्षल बगोचुक्स। आले सऊदी दि हदफ पो दि टारगेट पो हम सिर्फ अहल बैत अलैहिमुस्सलामी दुश्मनियां बखन मिन मिन हम सिर्फ मोहम्मद न आले मोहम्मदी दुश्मनियां बसखन मिन मिन, बल्कि खोंगे दी दुश्मनियों इस्लामी दुश्मनी इन इस्लाम नाबूद बायत पी खोंगे साजिश यत पिन इस्लामी पटाए नफुत पी खोए फिक्र व संबा यत पिन। मुक़द्दिमतन यतंग लारज़ बेत इस्लाम अगर नतेज दरे मकतबी लिहाज अनुफ्तना हिस्सुमियानुक तक़सीम गत चिक मकतब अहल बैती पैरोकार कुन किंगने रंग इनंग हमेशा कुरान व अहल बैत गनी एरिस गनी ज़िंदगी आइडियल्स जो से ज़िंदगी नमूना जो से खोई दस्तूरी कंगतेस अमल बिन गत एक मकतब फ़िक्र चिक मकतब सहाबा इनंग किंगती अहल सुन्नत व जमाअत कुनी फ़िक्र को इनंग वो एक मकतब फ़िक्र चिक मकतब बनी उमय्या इन मकतब बनी उमय्या जना वहाबियती फ़िक्र को इन जना वहाबियत संबा इन कि खों हमेशा इस्लामी दुश्मनियां नुक तश्कील सोफयत पी एक फ़िक्र चिक संबे इन दि मकतब पो
बनी उमय्या पी मुआविया इब्न अबी सुफियान नमजियान मुआविया तश्कील तंस मुआविया छल लयोत खान दे सहाबोन इस नकल बित कि फ्यग वक़्त गाना मुआविया लजिस ले मुआविया अजान सोता फ्यग वक़्त सों फ्यग लगवारियल मुआविया दे वक्त पेनुक जवाब तंग मसों दे शख्स बोला नी आता अबू सुफियानी जिक्र चिमलुस लिजा जब तक दी अजान पो खत्म बस में पा दी मिंग तक पो स्केल में पा nglas ning la tasalla go chamet du in bani umayya पे फिक्र du in bani umayya पे संभव खों सिर्फ अहले बैत दुश्मन में खों सिर्फ मोहम्मद ना आले मोहम्मद से दुश्मन में बल्कि इस्लामी दुश्मन खों मुअर्रफी चासों जब बनी उमय्या पे खुलफा को ने उन्होंने चिक उमर इब्न अब्दुल अजीज इनमें उमर इब्न अब्दुल अजीज उस्ताद पो अहले बैत रगखन को ने उन्होंने इनमें लिजा खोला बचपन यानुक खोला शुरुआत से यानुक नूरु तरबियत सुं लिजा खोस चिबा ज़रबना बनी उमय्या पे दे संभव दे फिक्र पो कि अमीर अल मुमिनीन अली इब्न अबी तालिब यक़ुला हर रोज 70,000 मेंबर के नलान तामत पिनंग उमर इब्न अब्दुल अजीज इस ये कारनामे का अंजाम तंस ते कारनामाओ चीन मिंजर बना खोस यहूदी के लसब से क्यों महफिल पे आनो मजलिस से क्यों से नजिस केरस दी मजलिस पे आयों से नजर कि यरी बुमोंग अला बखमोतों जरे दे यहूदी यों से न महफिल पे आनो उलमा सक दुख से इज्तिमा योद्या चुखला यहूदी लांग से नजिस ले खलीफा nga yari bamola bakhmola halpale onsin Umar ibn Abdul Aziz is dianu ulama sak duksiyot ulama kunis khole jawab ton ulama kunis des ki khan yahudin khan liyan chamen Umar ibn Abdul Aziz is des jamayan makwa जो इस्लामी दस्तूर यानो जुन नेम्बो इस्लाम नेम्बो मुसलमान को नेम्बो खों चांग रब्त में चाइन खों काफिरिन वाह नि पैगंबर खुदा फियपुस खुरी बोमोचो चो फातिमी फियपु बख्स्तोन बसतांस कितांसक इस कुफरी फतवा तंसयत अमीर अल मुमिनीन फियपुला पैगंबर फियपुला नेंदु लिजा तमाम उलमा कुन गामी जबान पर खामोश सुन अगर खितस अमीर अल मुमिनीन अली इब्न अबी तालिब ला दिरिंगना अति कुफ्र ज़रबत पबन बस लिजा उमर इब्न अब्दुल अजीज दौरान यानुक ये कारनामे की खोस अंजाम तंसपिना बनी उमय्या पे खुलाफा को ने चिगिन मिनंग अमीर अल मुमिनीन फियकुला सब लान बायत प खत्म बस लिजा बनी उमय्या पे हदफ व मकसद पुजिन मिन इस्लाम नाबूद बायत पो इस्लाम खत्म बायत पो इब्न तैमिया की बनी वहाबियती बुनियान गुजार इनमें नंग खुजरत उमर इब्न अब्दुल अजीज सिलसिलानुक उमर इब्न अब्दुल अजीज देशतावी कांगमिस ससुप्पो ख्वेस नमसुल पे के जमसों से योतंग दे ससुप्पो पचे संग उमर इब्न अब्दुल अजीज बत्तर इंजरे कोस फतवा तंस लिहाजा दु चा फतवा तंस दे फरिस्तांस की खोस अमीर अल मुमिनीन अली इब्न अबी तालिब फियक पे शख्सियत पु जिंदा बस मुआविया पे दे हदफ व मकसद पु खत्म बस अजीजान कुन दिरिंग दिजक प्यानुक 8 शव्वाल 1344 हिजरी मदीने मुनव्वरानुक अइम्मे बकी अलैहिमुस्सलामी कबूर कुन कयत पी बारगाह कुन दे अलावा अस्हाब नबी मिसले उस्मान इब्न मज़ऊन चुक्स व बाकी सहाबोन अज़वाजुन नबी गुंबद बारगाह कुन दोनी कयत पी कबूर कुन दिरिंग दिजक त्यानुक आले सऊदिस मिस्मार बस खाक नसन यकसान बस तंस
आले सऊदी दी हरकत पो सिर्फ दिरिंग दी तारीख पो जमीन मिन बल्कि आले सऊदिस नजफ अशरफी का संग हमला बखनिन आले सऊदिस करबलाई का संग हमला बखनिन आले सऊदिस बसरे का संग हमला बखनिन मक्का मुकर्रमे का संग हमला बखनिन मदीने मुनव्वरे का फेरेंगिस हमला बस खनिन चिकपो 1222 हिजरियानुक वक्त के हमला बस सल्तनत उस्मानिया यों से खूं yang दोबारा मदीना नु नफ्यूं से दास बार दीगर 1344 हिजरियानुक 8 शव्वाल लद्दी मिसले दिरिंग जख्त कुनियानुक yang दोबारा हमला बसे तमाम कबूर कुन गामा मिस्मार बसे de gumbad bargah kun gama sanad des nyomchik bastans dio ale saudi najais napag in moyet pi kongi harakat kun yanon harakat करबला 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 बहुत बहुत शुक्रिया यतान सगलर तखपयोत कि जना आले सऊद पुस यमनी का संग हमला बखनिन गार गार शिया नशीन योतना गार गार अली इब्न अबी तालिब का खन योतना जून गंगमा बनी उमैया पी जना फिक्र पो जना संभव खुरेयों से खोंगिस इस्लामी पटक अनुभूत पी खोंगिस फिक्र ओ संभव खुरेयो दे हिसाब का खोंगिस लस बेन अमीर अल-मोमिनीन फियक पे बावा जनाब अबू तालिब फियक पे कब्र पुसंग दानु यत पिन मिसबार बस जनाब अब्दुल मुत्तलिब कि पैगंबर खुदा फियक पे अबू चो इन मिनंग अगर खों मुसलमान ची इन मिन्ना कम अज कम दी कब्र पे कना खों लरहमी उनुकबा लेकिन खों दरां संग खों दे हिसाब खों संबमित पिन की खों तमाम हदफ व मकसद को इस्लाम खत्म बायत को जूनी कना तांग लस्तक पचत जनाब खदीजा अज़वाजुन नबियना मिना जनाब खदीजा फियक पोस इस्लामी फल तांग फयत पे दे माल कुर्बानी अंसुस तांग से जनाब खदीजी फियक पे कब्र पे का रहम मायूस अबू अय्यूब अंसारी खे नंग पुना खे कब्र पुंग इसका मिस्मार बस अबू अय्यूब अंसारी सुइन मिन पैगंबर खुदा फियक मक्की कन हिजरत बसे मदीना थोन मना अव्वलीन दे नंग पो के पैगंबर खुदा फियक मेहमानी लसो मिनंग दे नंग पो जनाब अबू अय्यूब अंसारी नंग पो मिन दे नंग पोसंग मिस्मार बस खे कब्र पोसंग मिस्मार बस जनाब आमिना पैगंबर खुदा फियक पे जिजी अबुआ नुयत पिदे पैगंबर खुदा फियक पे जिजी कब्र पे कसंग मक्का मुकर्रमी का दे कसंग हमला बसे तो संग मिस्मार बस जून गामा ताल तारीख कुन्यानुक मुताला तामन तखप छेंदुक के खोए हदफ पो बनी उमैया पी मकसद पो हदफ पो सिर्फ अहले बैत तमन मिनसु बल्कि इस्लाम खोए हदफ व मकसद इन मिनसु के इस्लाम खत्म बायत पो खों इस चा दियो मिशन पुचा शुरू बस ची मिंगना ची हदफ ची खुरे खों मकसद पुची मिन खों अकीदो चियत पिन खों जरत पा कि कबूर कुन वजूद जक पयत पुजु बित आदिन कब्र कुन वजूद दुख पयत पो बित आदिन कब्र कुनी का बारगाह सिक से दोनी का जियारत बायत पो बित आदिन अगर जर्रा ची खों इस तारीख इस्लाम न मुताला तंसपिन्ना तकपा छोक पा कि पैगंबर इस्लामी फियक पे सीरे अमली चियत पिन सुक पैगंबर खुदा फियक पोस उस्मान इब्न मज़ऊन की अव्वलीन नफर पुनंग जन्नतुल बक़िया नु दफन छकन असहाब नबी नुना पैगंबर खुदा फियक पो खुरंग उस्मान इब्न मज़ऊनी कब्र का सों से दोन का तखनता से दोन का अर्दता से दोन मुशख्खस बसे उमत पा खुद पैगंबर खुदा फियक गुरी मी गयो जनाब इब्राहिम फियक पो फुवाखला दुनियाई का नरगल बना गाहियो कद पैगंबर खुदा फियक कुरान सों से मिगे ओत पे कब्र पे के छुतंगत पा असहाब को नित्रिस या रसूल अल्लाह छुतंग में पी वजह पुचिन
कसल मुता इनकी कब्र पे साव हसम लुस्पा शंटसों से जो महकम व मजबूत लुसुक अजीज़ान गिरामी जनाब इब्राहिम फ़्यक पे कब्र पला एक वक़्त सुराख सुन लो या रसूल अल्लाह गुम्बुत पना पैगम्बर खुदा फ़्यकुस दे कब्र पर यहाँ दोबारा तामीर बा शुरू बस जनाब इब्राहिम फ़्यक पे कब्र पर दोबारा यहाँ तामीर बा शुरू बस असहाब को निर्देश या रसूल अल्लाह दे कब्र पर तामीर बसे दी मकसद पुचीन हदफ पुचीन कसल ब्यूस ता इनकी दी कबूर कुन जिंदा लुस्फना जिंदा युत खन इंसान कुल्ला खोंग इस निंग कुन ग्रांसुक खोंग इस निंग कुल्ला खोंगा रोशनी छोक खोंग इस निंग कुल्ला तसल्ला छोक उम्मीद छोक कि शिसर गब नसंग आया लसा इंसान ला एहतराम चिक इज्जत चिक लुश्चिन सुखजर भी ग्वाना आले सऊदी बनी उमैया पी हदफ व मकसद पो दे कबूर कुन ख़त्म बायत पो पैगम्बर खुदा फ़्यकुल अजियत बायत पो इस्लाम नाबूद बायत पो पैगम्बर फ़्यकुल तकलीफ तंग बायत पो अजीज़ान मुहतरम लिंगतास दरे दी दौर पे अनुक ची बार गोश्ते जिन दी मिशन पे खिलाफ अगर ngate लस बना ची शिक हमेशा रंगजोक न्यन मजे ngनेरी मस्जिद कुन इमाम बाड़ाउन ngनेरी मज़ार कुन कब्रिस्तान कुन लजीनतों साम से ngनेरस ngनेरी मसाजिद कुन लजीनत तंगना मोमिन कुन इसनिंग ला ठंडक गोचसिन साम से ngतिस ngति इमाम बाड़ाउन लजीनत तंगना मोमिन कुन इसनिंग ला ठंडक ओचसिन मोमिन कुन इसनिंग ला तसल्ला गोचसिन और ngनेरी जो पहचान पंगनेरी जाओ इन मस्जिद कुन इमाम बाड़ाउन जून साम से कर दे मो बसे साफ सुथरा बसे सफाई ने अम्बुजकना जून इकना थोंखान कुल लर्तखपा को चसिन कि जून सी मोहब्बीन इंसुक सीर का खान इंसुक सी दोस्तदार इंसुक छी मोहब्बत चिने अम्बुखों जिंदगी बेंदुक लिहाजा ngनेरी पहचान कुन ngनेरी शिनाख्त कुन ngनेरस हमेशा जिंदा जगचा लिजा दी सिलसिले नु पैगंबर खुदा फ़्यक पे कना रिवायत चिगायोत अमीर अल मुमिनीन लकसल बुस या अली गा सुचिगिस यतंग अहले बेती कबूर कुनला तामीर बना यतंग अहले बेती कबूर कुनी यति कबूर कुनी तामीर बना खो सुलेमान इब्न दाऊद ने यम्बो बैतुल मुक़द्दसी तामीर बायोत पे अनुक खो संग शरीकिन वाना सामसिक अहमियत दुख किंगने यरस अइम्मे ताहिरीन अलैहिस्सलामी कबूर कुनी के पिदि गुंबद बारगाह कुनला जीनत तंग मयको ngane रंग करबला ला छेत तोस इमाम हुसैन फ़्यक पे बारगाह पोची बस जीनत तंग सदो इमाम हुसैन न सर नरमुली जरूरत में लेकिन दिस सर नरमुली अनु तुम से योत पिदि बारगाह कुन थोंग मना मुमिन इस निंगला ईमान पो तक़वियत छेत मुमिन थातेत लिहाजा ngन यरंग मुमिनिन अहले बैत का खनिन ngतस चिबार गोशिन जबना अयम्मे ताहिरीन अलैहिस्सलामी गुंबद बारगाह कुन ngनेरी मसाजिद कुन ngनेरी हुसैनियान दून हमेशा आबाद बायोत की कोशिश बचा हमेशा दूनी का तवज्जुह तांचा मसाजिद कुन आबाद जक की कोशिश बचा टाइम टाइम का फ़्यक वक़्त पे अनु मस्जिद कुन यूं से मस्जिद कुन आबाद बस आज़ादारीन अय्याम अज़ा कुन मिस्ल दी चोक जख्स कुन अनु अहले बैत अलैहिस्सलामी शहादत जक कुन अनु यूं से इमाम बाड़ाउन अनु इमाम बाड़ाउन आबाद बस इमाम बाड़ाउन जिंदा जो निनंगरेस बनी उमैया पिते हदफ को नाबूद बसिन निनंगरेस बनी उमैया पिते हदफ पे कंगते छुड़ियब सिन दोन खत्म बसिन अगर ngane रंगसंग मस्जिद कुन आबाद बायोत पिशितेना थाखरिंग लुसना इमाम बाड़ाउन आबाद बायोत पिशितेना ngतंग थाखरिंग लुसना देना हदफ न मकसद तरफ ला कि बनी उमैया पे मकसद नंग दे तरफ ला ngane रंगसंग माइल सोसिन लिहाजा होशियार दुक कि रंगसु से अकीदो हंसु से ईमान पो दि मसाजिद कुन न इमाम बारगाउन न निस्बत हमेशा कायम व दायम जख्चा अजीजान कुन मुख्तसरन यताला मतलब चिक तरफ ला इशारा बेत यतांसक लर्तखपयोत कि दरेज स्नारिक दुनिया यानुक एक तरफ यहूदीन व एक तरफ इस्लामी जंग दुलनियत
دی جنگ پینک یهودینس فلسطین نا کرے تمام شام نا یمن نا یا لجبس نارک دے چکی شیعہ نشین یوتن دے چکی مسلمان کنی دک پیوت پی ملسا یوتن دون گاما کھوں اس ہدف قرار تن سے مسلمانی نسل ختم بے کوشش و هدف کره کنیس دی جنگ پو آگه کره نتان دی مقابل جمهوری اسلامی ایران است که کنیس سفارت که حمله بانا کنیسان دی جوابی کاروایانو اسرائیلیانو جوکس اسرائیلی آرمی کم کن تباه بسان دیو قاستت پیوت پی دیو قابل تعریف باید پی لش بس انشاءاللہ دعا بشک کہ اسلامی بقائی منگنا اسلامی ترقی منگنا اور اسلامی سربلندی منگنا ما یتی منگو وقت ملننا انشاءاللہ دعایا کلمات کننے ہمبو یتی زحمت تمام بیت مؤمنہ چگس التماس بسیود بیماری بستری کا بیماریش چیود زرے کوئی منگنا اما یجیبو ایتان سے رسپاقا مہربانی دے شفائی منگنا ساگیس دینگی دی جاق پیانوک ایمی بقی تبسل لکھرے انشاءاللہ ساگیس دعا بچا مختصر ذکر توسل چک ذکر مصیبت چک دیکھنے یتی زحمت تمام بیت السلام علیکم یا اہل بیت النبوہ یا زہراء مؤمنین مؤمنات کن درین گلم زهرای فیق به قبر نشان چک تنظر نگن یاران لستن منگن چمه پیغمبر خدای بمچ جو درم این دوت سے مظلوم یود یا صاحب الزمان یری فیق به شخص یری زیزی قبر پونگای لستنان لخجا مولا یا شخص بقینوک یعنی اپچو امام حسن مجتبانا امام زین العابدین و امام باقر و امام صادق قبر کن درین انسانیانو فاسیود دی قبر کنی کا سلط شتام قدرت شمید سلط سنی ٹھوبیانو قچی تک بی جرات شمید یا صاحب الزمان یا لیرزیز زهرائی شهید صوفی سیمانی حق نزگغید یا صاحب الزمان یا صاحب الزمان الا لعنة الله على القوم الظالمين وسيعلم الذين ظلموا أي منقلب ينقلبون اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم بسم الله الرحمن الرحيم أما يجيب المضطر إذا دعاه ويكشف السوء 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 اللهم صل على محمد وآل محمد وعجل فرجهم نسألك اللهم وندعوك ونقسم عليك باسمك العظيم الأعظم الأعز الأجل الأكرم يا الله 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 خدایا پروردگارا بحق ائمه بقی
غی تو سے خجا امام زمان في حق ظهور تعجیل شزد بس یا اللہ میں امام الزمان في حق حقیق عوان و انصار پنیان قرار تو یا اللہ پروردگار عالم اسلام جگ بجگ بلند گچو یا اللہ علم کفر و نفاق شخم کسر نگون گچو یا اللہ خدایا پروردگارا غی سخ حاجت من یود غی حوائج کن التماس دعا وکن کنی حاجات کن شخم کروا گچو یا اللہ پروردگارا مریض مریضات طفل مریض کن تقبیت پہ مرضات کن خصوص التماس دعا بس خند مومنہ پہ گا مریض مریض یدن خدایا عشق میں کا شفاء کامل عنایت شزد بس یا اللہ پروردگارا خدا مندا اے عاقبت پہ خیر کر قلب نصیب بچو یا اللہ اے محمد نا آل محمد نیم بو دنیا و آخرن اسکوین و محشور گچو یا اللہ پروردگارا اے گناہ کل مغفرت شزد بس یا اللہ دی مجلس میں کنفیش غی اموات کل نتھنکم روح کن شاد گچو یا اللہ اللہم انصر الاسلام والمسلمین واخذل الكفار والمنافقین اللہم انصر من نصر الدین واخذل من خذل الاسلام والمسلمین بجاه محمد وأترته الطيبين الطاهرين إلى أرواح أموات المؤمنين والمؤمنات لا سيما إلى أرواح أموات الحاضرين مخصوصين منزورين ملتمسين لحظي ثواب الفاتحة مهرباني ائمه بقی زیارت شخصیت دو سگه یمبو پلان سے قبل لوگ سے دی زیارت کو بس چاچا بسم الله الرحمن الرحيم يا موالي يا أبناء رسول الله عبدكم وابن عمتكم الذليل بين أيديكم والمزعف في علو قدركم والمعترف بحقكم جاءكم مستجيرا بكم قاصدا إلى حرمكم متقربا إلى مقامكم متوسلا إلى الله تعالى بكم الله أكبر والله أكبر والحمد لله كثيرا السلام عليكم السلام عليكم أئمة الهدى السلام عليكم أهل التقوى السلام عليكم أيها الحجج على أهل الدنيا السلام عليكم أيها القوام في برية بالقسط السلام عليكم أهل الصفة السلام عليكم آل رسول الله السلام عليكم أهل النجوى أشهد أنكم قد بلغتم ونصحتم وصبرتم في ذات الله وكذبتم وأوصي إليكم فغفرتم وأشهد أنكم الأئمة الراشدون المهتدون وأن طاعتكم مفروزة وأن قولكم الصدق وأنكم دعوتم فلم تجابوا وأمرتم فلم تطاعوا وأنكم دعائم الدين وأركان الأرض لم تزلوا بعين الله ينسخكم من أصلاب كل مطهر وينقلكم من أرحام المطهرات لم تندسكم الجاهلية الجهلاء ولم تشرك فيكم فتن الأحواء تبتم وطاب منبتكم من بكم علينا ديان الدين فجعلكم في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه وجعل صلاتنا عليكم رحمة لنا وكفارة لذنوبنا إذ اختاركم الله لنا وطيب خلقنا بما من علينا من ولايتكم وكنا عنده مسمين بعلمكم معترفين بتصديقنا إياكم
وهذا مقام من أسرف وأخطأ واستكان وأقر بما جنى ورجا بمقامه الخلاص، وأن يستنقذه بكم مستنقذ الحلقى من الردى، فكونوا لي شفعاء فقد وفدت إليكم إذ رغب عنكم أهل الدنيا وأنخذوا آيات الله هزوا واستكبروا عنها. يا من هو قائم لا يسهو ودائم لا يلهو ومحيط بكل شيء، لك المن بما وفقتني وعرفتني بما أقمتني عليه، اصد عنه عبادك وجهلوا معرفته واستخفوا بحقه ومالوا إلى سواه، فكانت المنة منك علي مع أقوام خسستهم بما خسستني به، فلك الحمد إذ كنت عندك في مقام هذا مذكورا مكتوبا، فلا تحرمني ما رجوت ولا تخيبني فيما دعوت، بحرمة محمد وآله الطاهرين، وصلى الله على محمد وآله الطاهرين. مجالس كنا مسجد مكتب دنيا إيران من دعاء بزاف من حساس مهربانی عطا تمام مومنین کو اللہ التماس